पांच-पांच लड़की रोड में सोवात हो, दिही का वो कुछ? कल मोर लड़की मन के कुछ होही तो करही का? विधायक करही कि ये करही, सब आके करही का? पुलिस के यहाँ जा तो पुलिस के यहाँ भी सुनाई नहीं। 8-8 बजे रात तक हम बच्चा लेके बैठे रहे, कोई पुलिस वाला हमार कुछ नहीं करिस। तो का मतलब का पुलिस है? कोई पानी पूछने वाला भी नहीं रहिस हे। कहाँ से लाऊं बता तो, मैं पांच-पांच लड़की ला कहाँ करूं मैं बता तो? दिही का वो विधायक, दिही का वो ये? बता ना, दिही हमको, मोर पांच-पांच लड़की है, करी का कुछ हो? इतना मेहनत से बनाए रही थी। इतना मेहनत से एक एक रुपया जोड़ के मैं अपन लड़की मन बर बनाए। गरीब। आज मैं लड़की मन कैसे करूं बता तो, जवान लड़की मैं का करिया सवाल? नहीं, पैसा कौड़ी पूरा दब आज के माहौल में सोवाए के लायक नहीं है भाई। कैसे करी? हैं? तोर मन साफ है, बोलबे बहनी मोर घर सुला ले। मैं अगला इंसान के मन जानत हों का कि वो कैसे है? आज मोर लड़की मन का कुछ होही तो कोई जवाबदारी है का? कोई नहीं है जवाबदारी। तोर बच्चा ते जान। बोली कि नहीं बोली? नहीं तो बोली तोर लड़की तो ऐसा रहिस होही, ओकर तो ऐसा हो गए। आजकल बोलने वाले बहुत है भाई, बनाने वाला कोई नहीं है। जेकर घर बिगड़ गया ना, ओकर घर में कोई बनाने वाला नहीं है। हमार तो कोई सुनैया नहीं है, गरीब हन ना, तो कहाँ सुनी? अमीर के सुनने वाला है भाई। अभी अमीर के घर टूटन देता, सब रिपोर्टर चल दी, ये चल दी, पुलिस वाले चल दी, अधिकारी चल दी, सब चल दी, दुनिया भर के चल दी। आई, और गरीब के घर कोई नहीं आवत है। चल तो खाए हस कि नहीं खाए हस, कोई पूछैया नहीं होवत है। आई?